बेटा कहता कि पूरा परिवार आज भेजा जुटल बा, लेकिन एगो महान आत्मा के बिना पूरा परिवार सुना सुना लगता मालिक। कहे के भाव लगल कैसे कस ली पहले रिदम के बिना मने सुना हो जाता। वहाँ समाज जुटा अरे गोतिया परोस बा, बाबूजी के बिना मनवा काहे तो भी होत बा। कहे के भाव लगल का त गौवा समाज जुटल गोतिया परोस बा, बाबूजी के बिना मनवा काहे तो भी होत बा। पूरा गांव समाज जुटल बा, पूरा गोतिया परोस जुटल बा, लेकिन एगो आत्मा के बिना पता न मन काहे उदास लगता। गौवा समाज जुटल गौवा समाज जुटल गोतिया परोस बा, बाबूजी के बिना मनवा काहे तो भी होत बा। हमनी के सामने चाचा बैठल बनी के लागा बाबा के कमला बाबा के लागा बड़ौड़ा चाचा जी रौड़े कहते हैं। आप ही को कौन लगते हैं चाचा जी के ये कमला बाबा के आप कौन लगते हैं? गौवा समाज जुटल गोतिया परोस बा, मामा जी के बिना मनवा काहे तो भी होत बा। अब कहे कि बाबा सामने ना आई है, बस सपना में ही है। कहता सपना हो गईला तू त ए बाबूजी, सपना हो गईला तू त सौसे उमिरिया, सपना हो गईला तू त सौसे उमिरिया।